इस्लामाबाद एहतसाब अदालत PTI बानी ऐं बुशरा बीबी खे रियासती इदारनि ऐं उन जे ऑफिशियल्स ख़िलाफ़ बयान ॾियण खां रोके छॾियो। एहतसाब अदालत जे जज नासिर जावेद राना फेयर ट्रायल बाबति PTI बानी जी दरख़्वास्त ते वॾो हुकुम जारी करे छॾियो, जंहिंमें अदालत ट्रायल दौरान अदालत जे कमरे में रियासती इदारनि ऐं उन जे ऑफिशियल्स जे ख़िलाफ़ बयानबाज़ी खां रोके छॾियो। जारी कयल हुकुमनामे मूजिबि इल्ज़ाम आहे त PTI बानी रियासती इदारनि जी इज़त जोॻियुनि शख़्सियतुनि जे ख़िलाफ़ सियासी चिड़ ॾियारींदड़ बयान ॾिना, जहिड़े त अदलिया, पाक आर्मी ऐं आर्मी चीफ जे हवाले सां बि बयान अदालती कम में रंडक विझण जे बराबरि आहिनि। अहिड़ा बयान इंसाफ़ जी फ़रहामी वारे अमल में बि रंडक जो सबबु बणिजंदा आहिनि। फेयर ट्रायल जे घुरिजुनि जो ख़्यालु रखणु अदालत जी ज़िम्मेवारी आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।